हेलो एंड welcome, जय जोहार, जय श्री राम। और जी 11 के रहिया घूमू मोर नाम। तो आज के व्लॉगिंग शुरू करथन लेके प्रभु के नाम। तो जय जय भद्रकाली सरकार, जय भद्रकाली। संगवारी हो, हमन आ चुके हैं आज कहाँ हैं जी, बता संगवारी। मरही माता। एंट्री अच्छी है, लेकिन बैठने का तरीका अभी बड़ा कैजुअल है। मरही माता आएन हमन। अउ मरही माता आएन हमन। रात के निकले रहन, कै बजे, कै बजे निकले रहन? 11:30 बजे। आई? 11:30 बजे। 11:30 बजे। अब पहुंचन कै बजे हमन? आज अभी कितना बजे थे? 6 बजे थे। 6 बजे। तो हम 6 बजे पहुँचे हैं अभी। एक चीज़ अउ कहना है साहब मन कि हम बीच में भी वीडियो अपलोड नहीं कर पात रहेन, वीडियो डाल नहीं पात रहेन, तेकर लिए क्षमा चाहत हूँ। काबर कि महूँ भाई टेंशन वेंशन में रहें, अउ टेंशन नहीं का मतलब काम के टेंशन में रहें, तेकर लिए मैं डाल नहीं पाऊँ, ओकर लिए क्षमा चाहूँ। अउ कोशिश करूँ कि आगे मैं ला सकूँ, काबर कि काम बहुत रहथे ना ओकर लिए। अउ अगर साथ साथ हमर साथ जुड़ चुके हैं हमर कौन, नानू भाई। कुछ मिक्सचर बोल। खात, मिक्सचर। मिक्सचर खात हे, बाकी मन बैठे हे। अउ हमन ला लेके आने वाला है हमर, कौन है भैया, कौन लेके आए हमर? हाँ, हमर अभी के जो हमर गांव के अभी सरपंच है, अभी सरपंच है, अउ ओकर भतीजा है, छोटे सरपंच। छोटे सरपंच। हाँ, तो ये भैया लेके आए हैं। बड़े सरपंच दिखा गए। हमर गांव के सरपंच, बता देबे, हमर गांव के सरपंच। ये दे, ई भैया लेके आए, दी भैया ले। भैया कुछ कहना चाहबे का, दो शब्द? भाई के झन बोलवा, भाई नहाए धो दे, पूजा वूजा हो जाए, तेकर बाद बोलूंगा। बिना मिनल झन बोलवा। बिना मिनल मत बोला। अभी बोले थे, अभी नहा खा देगा तो ओकर बाद बोलूं का, चल भाषण दे भैया, मस्त वाला। ठीक है? हाँ। दाना ठोकान दे पहले। ठोकान दे कहत हे। मतलब दाना खान दे कहत हे, हम तो ये खात हन, हम ब्रश ब्रश कर डारे, कर डारे ना, अभी पर रहे नहीं हुए हैं। ये फंस गया सीएम। बने रहो हमर वीडियो में, ठीक है? का का होथे बताबो हमन ला, आप मन ला, ठीक है? हाँ। दादू भाई पतरी मा मिक्सचर लेके खाते हुए यहाँ पर देख सकत हो, जैसे कि अउ गाड़ी होन के रंगत हे, चला जात हे। गाइस, यहाँ पर बघवा आ गया, बघवा, बघवा। देखो, लायन, शेर, चीता, यहाँ हुर्रा भालू सब है। कितने नंबर की चड्डी पहने बाबू? बाबू जानते हैं। हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? एकर बाबू जानथे। कर्व करने जाते हैं गाइस, कांड हो जाता है यहाँ पर। नहीं बता पाया, उसको फेंक दिया। तो हम लोग अभी नहाए जा रहे हैं। नहाए? हाँ, मतलब स्नान जात हन। हाँ। ए, बे, बे, बे। नहीं कछु करेगा मन, डरावे नहीं, चल के डराए, भागवे कूद ही। कांड हो गया था अभी गाइस, कांड हो गया था दादू के साथ। अरे ए मोटा, कांड हो गया तेरे साथ। क्या चीज? थपरिया दिया था तेरे को अभी। अरे मैं उसको थपरिया दिया। अरे मोर शरीर डोलथे कइसे रे? तो नहा देते, ठीक है, आप मन ला। एकर बोटिंग चलत हे, बोटिंग, I mean, का हम वोट देवइया। हमन जात हन अभी यहाँ मंदिर जात हन, मंदिर बहुत तैयार व्यार हो गए हैं। एला दोदरा हो गए, मच्छर चाबे हे त। हाँ, एकर गला मा। पता होना चाहिए। तेरा तो घोड़ा बढ़िया। बहुत यहाँ तो बहुत ज्यादा बेंदरा है भाई, जगह जगह बेंदरा। ए भैया, ए भैया, ए भैया, ए भैया। और आ गए हम छोटी पतली रास्तों में। ये हमारे मार्केट यहाँ के जावत हे। फाइनली मरही माता आगे मा, जस्ट हमर ट्रेन आगे, हम छेका आगे। जात हे भैया। नरियर लेथे। तो के ले जात हे भैया नरियर, जोड़ा नरियर चघात, जोड़ा नरियर। तो ये है नरियर और हम आ गए मंदिर में। ठीक है, और ये हवा, जय हो। यहाँ प्रांगण। तो ये है माता जी की दरबार। दादू, आ ना, चलो। तो फोटोग्राफी चलत हे अभी इनके दोनों कोई के। हाँ, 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 बने, अच्छा, हाँ, बढ़िया, अच्छा से कर दिया। मुस्कुराओ जी। अरे, वोट नहीं मांगना है भैया। मार साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़ साले का। एक ठो चीज देखात मैं, ये पूरा जहाँ नजर जाही तिहाँ खाली बंधाए मनोकामना नरियर। तो यहाँ की मान्यता है कि अगर से बांधत हस ये सब चीज ना, तो होना जरूरी है। ऐसे यहाँ के थोड़ा सा ज़्यादा स्ट्रिक्ट है माता जी, ये कहत रहे कि मनोकामना जल्दी पूर्ण करथे, ऐसे यहाँ के कहना है। तो और तो हमन आ गए ना फिर फिलहाल के लिए माता जी के झूला ये है और सब कति ऐसे मैं बहुत गुजरे हूँ रास्ता ले, मतलब ट्रेन में आना जाना हूँ, बहुत गुजरे हैं, मतलब फाइनली आज आए हम। कि कहीं ना कहीं, हाँ, कहीं ना कहीं भगवान की मर्जी होथे कि आना हो नहीं आना, ओकर ऊपर होथे। मानथा ये बात ला, कहीं ना कहीं भगवानों की मर्जी होथे कि आना हो नहीं आना, ओकर ऐसे बात है। तो कतनो तक जद्दोजहद कर ले, अगर तोला बुलाही ना तभे जाबे, असन नहीं आस। असन घरे में तब भात खात में सुते बैठ जाबे, लेकिन नहीं आ सकस जब तक कोई नहीं बुलाई तब तक। ऐसे यहाँ बेंदरा बहुत ज़्यादा बाबा। अलकरेज बेंदरा यार, जेती देख तेती बेंदरा बेंदरा। ये दे एक झन, अरे है पाँव पर के गइस यार, भगवान कसम, ये भाई, वो पाँव पर के गइस भाई, कसम से ओकर पाँव पर के गइस भाई। वो पाँव परिस भाई बेंदरा, भगवान कसम। वो दे। सही में वो बेंदरा पाँव परिस भाई, जेकर देखे। चावल थोड़ी उठा। चावल नहीं उठाइस भाई, और ऐसे के मुड़ी ला अलग से करिस भाई। मतलब यूनिक है यहाँ के बेंदरा में, बेंदरा में। अब फिर से हमारे एक बार फिर से यहाँ पर फोटो शूट के मामला देखे जा सकत है आपके सामने। काफ़ी शानदार प्रदर्शन हमारे पूर्व सरपंच के द्वारा। हाँ, मैं फोटो नहीं खिंचाना भाई, हाँ, मैं नहीं खिंचाना फोटो। ले तो जुझारू, कर्मठ, अउ लोकप्रिय, मिलनसार, माटी पुत्र। हाँ, ले बा, ले, ये ले, ये ले, पकड़, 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 फोटो, फोटो, फोटो जरूरी है, फोटो जरूरी है, हाँ, फोटो खिंचाना जरूरी है। तो ये हम मिलते हैं आप मन से फोटो खिंचाए के बाद, ठीक है? हाँ, पहले का जो घटना हुआ था, हम इनसे पूछेंगे, वो तो बताए नहीं हमको फिलहाल के लिए, ये बताएंगे हमको। नहीं, नहीं, बताओ भैया। एकर मुताबिक ये कहना है कि जो बहुत पहले ट्रेन के जो दुर्घटना होइस हे, वो आगे ये साइड में होइस हे और जस्ट तालाब है, तो एकर कहना जैसे बताती मैं भाई, कहाँ तक कतना सही है, कतना गलत, मोला नहीं पता, ना यूल नहीं पता है, हालांकि सुने ना मन, अब ऐसे बात है। तो ट्रेन है, उनमें जाके सीधा मतलब पूरा ट्रेन समा गे कहिथे भाई। अब कहाँ तक के सही, कहाँ तक के गलत, मैं तो दिखा दे, ककरो हे नहीं करत हूँ, हाँ। कई तरिया दिखा तो। हाँ, अरे हाँ, देखान जी, नहान गे नहीं कहिथे। हाँ, फिर से फोटो सेशन एक बार। एक कैसे के सुंदर दिखा था राजू भाई। मंदिर में आके फोटो में ऐसे ऐसे पोज नहीं दे सकते, एक तो पोज में देख, वो देख, वो देख, चश्मा पहने, हर फोटो में चश्मा पावे होगा। चश्मा पहने पोज देथे। तो पोज तो है हमें। चल, ठीक है। तो का मतलब के करिया चश्मा उड़ा के? का मतलब के करिया चश्मा लगा, ऐसे ऐसे भी अंधरा हस ता। अंधरा नहीं है बे, का कहते घाम। नियत के तो अंधरा है ना। दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ उतना नहीं गा, हमारे भैया बहुत अच्छा है हमारे। एला काटे ना भैया। हमारे पास, हाँ, हाँ, काटे भैया एला। मैं तो आ रहा है, गोदी चले रहिसे मेरा का। का चले रहिसे? गोदी। काला कहते गोदी? रोजगार गारंटी। अब तैं नहीं आज छत्तीसगढ़ के होके ते बात अलग है। पानी हाँ। नहीं सुई ना। पानी के नली हमन बंगरी बूता करे चालू कर दे हन। ले संगवारी, देखबे रे, देखबे रे, देखबे रे, गिरत हे, गिरत हे। का कहा तोला मैं करी? तो वो ये थोड़ा नहीं गा, मैं कहा इसको नहीं, अब नहीं, का पता होता है, होगे तो बात अलग है। नहीं गिरा, मैं धरे हूँ। बाद में जबरदस्ती की वीडियो बनना है। नहीं बे, होथे बे, उससे बड़े बड़े, छोटी छोटी बातों में ऐसे बड़ी बड़ी बातें हो जाती है। अरे, बड़ी बड़ी बातें होती रहती है। हाँ, हाँ, बड़े बड़े गाँव में छोटे छोटे बात होते रहते हैं। हमन के शहर न है ना बे, इतना बड़ शहर न है बे। जरा धीरे धीरे चलो मोरे बालमा। हाइट ज्यादा से ऊपर उठात हस। सांस फूले मोरे भारी। चल, चल। ही। हमन के भी लास्ट आए साग, हमन के पताल फतका चुरत, पताल फतका, पताल फतका डबका थे, जाने लकड़ी टोर टोर के। आए? के, त आप मन के फिर से स्वागत है मोर नवा व्लॉग में। हाँ, करिया हो, भारी गरमत हे। अरे, बाटल ला धर के पानी ले। पानी ले जात हन हमन, पानी के कमी पा गए हमारे ग्रुप में। तो मुश्किल में बाटल खोजन, बता दिए कहाँ कहाँ फेंका रहिथे। एमा चल पगला, एमा। अरे, एमा चल पगला। त हम ना, लड़ाई झगड़ा हो जाथन बीच बीच में, काहे सब ले मोर ले छोटे हे, लेकिन मैं बड़े हूँ। हंसी मजाक चलत हंसी मजाक चलत रहथे। ये बात है, हल्का रहे यार, लेकिन मतलब ट्रेन में जात रहे ना, हाँ, ट्रेन में जान ना, तो ऐसे लगे कि समतल जगह में, लेकिन ना बहुत घाटी है भैया। हाँ। दोबारा मती चाहिए रे बाबू हो, इसने दुख ला झेलिया हमरे का। है? हमरे का दुख ला झेलिया, दोबारा मत आई। है। भारी मिस्टेक हो गया हमन से, फिलहाल में चप्पल निकालना भूल गए। कृष्णा आते हैं, चप्पल निकालना भूल गए हैं। जय हो प्रभु माता। तो ये बात है, पानी भरेंगे, खटाक से जाएंगे घर। किसे कहे? प्रसाद बांटथे। प्रसाद बांटथे। कौन मेरा? हाँ, आदमी बांटथे। वो करा पानी भरबो के करा। तो फिलहाल हमन ला दिख गए महाराज जी। दिखत हे? हाँ, वो दे, दिखत हे, दिखत हे, चल दिस ना। अरे यार, अलकर, अलकर। हम शुरू शुरू हन ना, तेमन के तादाद ना, जो खैरखा रेंगथे ना, खैरखा गाँव में, उसने माफी करिस खैरखा बरोबर। एक झिन की, एक झिन की, एक झिन की, एक झिन की पीछे। तेतना रिस अलकर यार। भारी जद्दोजहद के साथ हम जात हन लास्ट में झरना। मोरो ले भाई। हाँ। किशोरा में जाही बात है। कि ये बात किशोरा में जाही। तेतना बात है, बहुत ओकर चाचा देख डरी रे, प्लान करे। बहुत, बहुत तेज चलत भैया, बहुत, बहुत बहस चलत रहिसे कि झरना जाना है, नहीं जाना है, जाना है, आधा आदमी जाबो, नहीं जान, आधा आदमी नहीं जान। इसने वाला बात चलत रहिसे। हाँ, हाँ। बहुत मारपीट के नौबत आ गए। हाँ, आओ कुछ भी। ते तो बहुत। अरे आदमी प्रसाद लेवत हे मेरा। पूरा फुल, फुल। लेवा सस्ता है हवा। ले, हाका पारना कहता है, हाका पारना कहते हैं। नहीं, नहीं। हमर सरपंच, मौदक सरपंच भैया है। तो हमन के का बोलथे, झरना जाना कैंसिल हो गया। सब प्रसाद लेके हम जाबो घर, अउ घर ले इहाँ जाबो, के मन के कहना है, खूंटाघाट जाबो, खूंटाघाट जाना है वहाँ देखे। चला था भाई, पूरा शरीर ना डोला थी। हो, हल्का पुरवाई आही तो मोर शरीर डोला के लग जाही। बाय बाय, टाटा, गुड। बने रहो व्लॉग में इसी ही। तो सब कोई अब बैठे के तैयार, गाड़ी छूटत हे। चलो अब यात्रीगण हो, अब अपन अपन गाड़ी में बेहे हो। हमर ड्राइवर भैया कतरा ये गाड़ी चलाई हे बेचारा, बड़ रात भर चलाए गाड़ी ला। भैया कुछ कहना चाहबे कर? अब कैसे लगत हे आप? एकदम मस्त लगत हे। पसीना में हो, लेकिन अब देवी दाई के दरबार में आए हन, मजा आथे, एकदम मस्त लगत हे। और रात भर अउ जागबो, और तेकर बाद सुबह घर पहुंचबो। मतलब 12 घंटा, 24 घंटा ड्यूटी देना है। 24 घंटा ड्यूटी देना है। सब कुछ बांटने हैं। शायद मोर मैथ गलत हो गई होही। हाँ, तो यहाँ पर ये उपलक्ष्य में चॉकलेट बांटे जात हे। ये दे एकदम, सबके पास चॉकलेट मंगा दिए हूँ। ले भाई, चॉकलेट भैया, मोला दू ठा, मैं दू ठा का? मोला दू ठा। शायद बड़े हो गए शायद। नहीं, हाँ, नहीं, तब हो गए। Miracle, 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 miracle. तो बाकी हमर ये मित्रगण मन एमा चल जात हे, एमा मन जाही, एमा हमन जाबो। तूफान टेरेक्स, ए भैया, देन भैया, वहाँ भैया, thank you. भगवान तोर भला करे, तोर गोड़ा कांटा मत गड़े, बमरी पेड़ कति मत जाबे, है भाई, बस। चलो तो फाइनली हमन आ गेन खूंटाघाट। रद्दा भर सुते के बाद हमन पहुंच गए फिलहाल में। और यहाँ भारी पानी गिरे हे, चप चप ले काम करत हे अभी। इनके गोड़ हाथ पर सुला गए हाथ तो आज एमन के तो सबो निकल जाही आज। अरे मोरी मैया रे, आ गेन खूंटाघाट। अइया ते। ये खूंटाघाट हे। और वो भूख प्यास लाग रहा है कि नहीं लाग रहा है, बताइए आप। नहीं लग रहा है। नहीं लग रहा। पेट में कोसा कीड़ा दौड़ रहा है कि नहीं? नहीं, हाथी दौड़ रहा है, मतलब my mistake. मुसवा दौड़त हे। मुसवा दौड़ रहा है। एक ठो चीज बताऊं? मत बताता है, चुप है। एमन ना आए तो भले आए, लेकिन ना एमन ना सोचत हे कि मन देखे काला आए हन, डेम देखबो कहत रही। शकल झन दिखाबो उनके, लड़ी झगड़ा हो जी। डेम देखे आए हन कहत, लेकिन डेम जैसे कोनो चीज ही नहीं। एला देख, डेम रथिस, डेम रथिस, सुन, सुन, डेम रथिस त बड़े बड़े गोड़ा रथिस, ऊपर में रथिन हमन, नीचे ल देखथिन, कतक गइला रथे, रोटा तौर के देख सकत रहता है, नहीं, वो नहीं बे, जैसे कि इसे पानी गिरथे नहीं का, ऊपर ले नीचे का, उतना चलते, इनके शकल ला देख के लगथे मोला। चकरो। चल बे, साला बदनाम कर देते हैं हमारे। भुक्तभोगी है, भुगतथे नहीं आके। ये बात है। यहाँ के सैर सपाटा खत्म। खाएन, जोंधरी खाएन, जोंधरी, जोंधरी खवाइस हे हमर सरपंच साहब। अपन घर कुछ नाश्ता वास्ता करबो पहले, तेकर बाद चलबो घर। इतना बात, भूख लगत हे, बड़ा टाइम हो गया, नहीं पर खाए हैं। इतना है।